हज़रत खिज़र अलैहिस्सलाम कौन थे? क्या वो आज भी ज़िंदा है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। नाज़रीन, हम आपको इस वीडियो के अंदर बताएंगे कि हज़रत खिज़र अलैहिस्सलाम कौन थे, अल्लाह ताला ने उन्हें इतना इल्म कैसे अता किया, क्या वो नबी थे या फिर वली। बाज़ लोगों की रवायत के मुताबिक वो नबी थे और बाज़ वली। आखिरकार अल्लाह ताला ने हज़रत खिज़र अलैहिस्सलाम के साथ हज़रत मूसा अलैहिस्सलाम को मिलने का हुक्म क्यों दिया और किस तरह से अल्लाह ताला ने उनको निशानी बताई कि वो किस तरह से आपको मिलेंगे। और इसके अलावा हम आगाह करेंगे कि मछली किस तरह से छलांग लगाकर समंदर के अंदर चली गई। इसके अलावा हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने एक गरीब की कश्ती के फट्टे को क्यों तोड़ दिया, आखिरकार इसके पीछे क्या वजह थी। और हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने एक बच्चे को रास्ते में क्यों कत्ल कर दिया। इसके अलावा हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने एक दीवार को क्यों गिरा दिया और उसकी जगह पर एक नई दीवार क्यों तामीर कर दी। और हज़रत मूसा अलैहिस्सलाम आखिरकार खिज़र अलैहिस्सलाम के शागिर्द क्यों हुए। बाज़ रवायात के मुताबिक हज़रत खिज़र अलैहिस्सलाम आज भी ज़िंदा हैं। इन तमाम हक़ाइक़ से पर्दा उठाते हैं इस वीडियो के अंदर। तो चलते हैं नाज़रीन वीडियो की तरफ और तमाम इन सवालात के जवाबात तलाश करते हैं इस वीडियो के अंदर। एक दिन हज़रत मूसा अलैहिस्सलाम अपने लोगों के साथ बैठे हुए थे और महफिल सजाई हुई थी और वो बातें कर रहे थे। तो एक ने सवाल किया कि ए मूसा, आपसे ज़्यादा इल्म वाला कौन है, यानी आपसे भी कोई बड़ा शख्स है जो इल्म में ज़्यादा हो। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने कहा कि नहीं, मुझसे ज़्यादा इल्म वाला कोई भी नहीं है। तो उसके बाद अल्लाह ताला ने हज़रत मूसा अलैहिस्सलाम की तरफ वही नाजिल फरमाई और हज़रत मूसा अलैहिस्सलाम को बताया कि दुनिया में एक ऐसा शख्स भी मौजूद है जिसका इल्म आपसे ज़्यादा है। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से सवाल किया कि वो शख्स मुझे कहाँ मिलेगा। अल्लाह ताला ने उसे एक निशानी बताई कि एक मछली ले लो और समंदर की तरफ चल पड़ो। जब समंदर आ जाए तो समंदर के किनारे चलते रहना। अगर वो मछली जहाँ पर गायब हो जाए वहाँ पर वो आपको बंदा मिलेगा। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम को तजस्सुस हुआ क्योंकि वो मौका वक्त के नबी थे और नबी ने ये सोचना चाहा और जानना चाहा कि आखिर ऐसा कौन सा शख्स है जिसका इल्म मुझसे भी ज़्यादा है और इसके अलावा वो कौन सा ऐसा अमल करता है कि उसका इल्म और नॉलेज मुझसे भी ज़्यादा हो गया। लिहाजा हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह के हुक्म से एक मछली ली और समंदर की तरफ चल पड़े। साथ में आपका एक गुलाम भी था। मछली को टोकरी में डाल लिया और आखिरकार चलते गए। उन्होंने रास्ते में एक जगह पर आराम फरमाया। जब आप आराम फरमा रहे थे तो मछली अल्लाह के हुक्म से ज़िंदा हुई और उसने समंदर में छलांग लगा दी। जब मछली ने समंदर के अंदर छलांग लगाई तो जब वो सोकर उठे तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने अपने ग़ुलाम को हुक्म दिया कि आओ आगे चलते हैं। जब उन्होंने आगे कुछ सफ़र किया तो आपने कहा कि खाना किधर है, मुझे भूख लग रही है। तो ग़ुलाम ने कहा कि उस मछली ने तो ज़िंदा होकर समंदर में छलांग लगा दी है। हज़रत मूसा अलैहिस्सलाम बड़े हैरान और परेशान हुए और उन्हें मालूम हो गया कि वही जगह वही थी जिसकी हमें तलाश थी। लिहाजा अपने ग़ुलाम को हुक्म दिया कि वापस चलो, हमें वो बंदा वहीं मिलेगा। जब हज़रत मूसा अलैहिस्सलाम और आपका ग़ुलाम वहाँ पर पहुँचे तो देखा कि हज़रत खिज़र अलैहिस्सलाम वहाँ पर पहले से मौजूद थे। हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने उनसे मुलाकात की और उन्हें कहा कि मुझे भी अपना ग़ुलाम यानी शागिर्द बना लो ताकि मैं आपसे इल्म सीख सकूं। हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने कहा कि नहीं, आप मेरे साथ गुजारा नहीं कर सकोगे और सब्र नहीं कर सकोगे। तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने वादा किया कि मैं सब्र करूँगा। लिहाजा वो एक कश्ती पर सवार हो गए और सफ़र करने लगे। हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने उस कश्ती का एक फट्टा उखाड़ कर समंदर में फेंक दिया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम बड़े परेशान हुए कि इसने एक खूबसूरत कश्ती का फट्टा क्यों तोड़कर फेंक दिया है। हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने सवाल किया कि ए अल्लाह के बंदे, ये क्या है। तो हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने जवाब दिया कि मैंने कहा था कि आप सब्र नहीं कर सकोगे। हज़रत मूसा अलैहिस्सलाम खामोश हो गए और फिर आगे चलते गए। तो हज़रत खिज़र अलैहिस्सलाम ने एक बच्चे को पकड़ा
اور اسے مار دیا یعنی قتل کر دیا۔ پھر حضرت موسیٰ علیہ السلام بڑے پریشان ہوئے اور سوال کیا کہ یہ کیا ہے؟ تو حضرت خضر علیہ السلام نے پھر وہی جواب دیا کہ آپ چلے جاؤ، آپ کو میں نے کہا تھا کہ آپ صبر نہیں کرو گے۔ حضرت موسیٰ علیہ السلام پھر خاموش ہو گئے۔ تیسری دفعہ آپ ایک جگہ پر پہنچے تو آپ نے ایک دیوار کو گرا دیا اور اس کی جگہ پر نئی دیوار تعمیر کر دی۔ تو حضرت موسیٰ علیہ السلام نے پھر سے وہی سوال کیا۔ تو حضرت خضر علیہ السلام نے کہا کہ آپ مجھ سے علیحدہ ہو جاؤ۔ تو حضرت موسیٰ علیہ السلام نے معذرت کی اور ان سے پوچھا کہ ان کے پیچھے راز تو بتائیے تاکہ میں آپ کا شاگرد ہوں، میں بھی کچھ جان سکوں۔ جب آپ نے اس سے درخواست کی تو اس نے بتایا کہ پہلے جس کشتی کا پھٹا میں نے اکھاڑ کر پھینک دیا، وہ کشتی بہت اچھی تھی اور وہ خوبصورت تھی۔ وہاں پر ایک ظالم بادشاہ ہے جو بھی کشتی اچھی دیکھتا ہے تو وہ چھین لیتا ہے، لہٰذا وہ کشتی مسکینوں کی تھی، لہٰذا میں نے اس کی پھٹی ایک اکھاڑ دی اور اس کے اندر عیب پیدا کر دیا تاکہ وہ اس کشتی کو نہ چھین سکے۔ جس بچے کو میں نے قتل کر دیا وہ ہندو اور کافر ہونے والا تھا، تو اللہ نے حکم دیا کہ اسے قتل کر دو تاکہ میں اس کے ماں باپ کو ایک نیک اولاد عطا کر دوں۔ اور تیسری جو دیوار میں نے گرائی ہے اس کے نیچے خزانہ چھپا تھا، میں نے دیوار کو گرا دیا اور اس کے نیچے سے جو خزانہ تھا اس کو دوبارہ سے دیوار وہاں پر کھڑی کر کے اسے چھپا دیا تاکہ دیوار 40-50 سال تک چل جائے اور وہ بچے جوان ہو جائیں اور وہ جوان ہو کر اپنا خزانہ کھود سکے۔ اگر وہ دیوار ابھی گر جاتی تو کسی ظالم کے ہاتھ خزانہ لگ جاتا اور وہ اس چیز سے محروم رہ جاتے۔ تو حضرت موسیٰ علیہ السلام بڑے پریشان ہوئے اور اللہ کا شکر ادا کیا کہ یہ سارے کام اچھے ہو گئے۔ اس طرح سے ان کی ملاقات حضرت خضر علیہ السلام سے ہو گئی اور وہ حضرت خضر علیہ السلام کے شاگرد بھی ٹھہرے۔ بعض روایات میں آتا ہے کہ حضرت خضر علیہ السلام آج بھی زندہ ہیں اور اس دنیا پر غیبی صورت میں موجود ہیں، یعنی لوگوں کو نظر نہیں آتے، اور کہا جاتا ہے کہ وہ اپنی ظاہری شکل و صورت تبدیل کرتے رہتے ہیں، کبھی کسی شکل میں آ جاتے ہیں اور کبھی کسی شکل میں، بشرط یہ کہ اللہ تعالیٰ کا حکم ہے کہ ہر جاندار نے موت کا ذائقہ چکھنا ہے۔ لیکن ان روایات کے پیچھے کوئی مستند روایات نہیں ہے، یعنی اس کے پیچھے کوئی مستند ثبوت نہیں ہے، جو بھی باتیں ہیں وہ صرف کہانیاں اور روایات ہی ہیں۔ تو لہٰذا ہم یقین کے ساتھ نہیں کہہ سکتے کہ حضرت خضر علیہ السلام آج بھی زندہ ہیں یا پھر اس روح زمین سے چلے گئے ہیں۔ اب ہم آپ کو بتاتے ہیں کہ حضرت خضر علیہ السلام اللہ کے ولی تھے یا پھر نبی۔ تو اسی طرح سے بعض روایات میں آتا ہے کہ حضرت خضر علیہ السلام اللہ تعالیٰ کے ولی تھے، اور بعض روایات میں آتا ہے کہ حضرت خضر علیہ السلام اللہ کے نبی تھے جو لوگوں کی تبلیغ کرتے تھے۔ بہرحال وہ اللہ تعالیٰ کے برگزیدہ بندے تھے۔ ہمیں اس ویڈیو سے سبق ملتا ہے کہ ہمیں اللہ تعالیٰ پر بھروسہ کرنا چاہیے، اور ہمیں کبھی بھی جتنے بھی ہم اچھے ہوں ہمیں غرور اور تکبر نہیں کرنا چاہیے، اور اللہ تعالیٰ کی عطا کردہ عنایات پر صبر و شکر کرنا چاہیے، اور اس کے علاوہ کرتے ہیں ہمیں اس کے اندر کیڑے نہیں نکالنے چاہیے اور بار بار سوال نہیں کرنا چاہیے، اور اس کے علاوہ اگر ہمیں کوئی مصیبت پیش آتی ہے تو ہمیں صبر اور سکون میں رہنا چاہیے، کیونکہ اس کہانی کی طرح اس روایات کی طرح اللہ تعالیٰ جو بھی کرتا ہے بہتر کرتا ہے ویڈیو کے اندر۔ تب تک اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔